तो मुखे घणो न सार जा बीमार थी न पई। महाराज जो गीत पेश खिदमत। गुलाम रसूल मशली शेर तवजो। चोर यार ते इस्लाही शेर वेगड़ो बुधाए त एतबार केड़ी केड़ी शइ दे नाय करनो। एक चोर यार ते टुटल महार ते भगल डार ते एतबार न कजे। नीलामी जोरे ते पुलिस जे थोरे ते दिल जे दौरे ते एतबार न कजे। उस्ताद अणजान ते टोटली भाण ते भुतेवान ते एतबार न कजे। पेटूड़ी जे खाइण ते दरिया जे पाइण ते औरत डाइण ते एतबार न कजे। मुल्ला जे हौल ते बिजली जे पोल ते सोनारे जे तोल ते एतबार न कजे। नसीराबाद जे लारिय ते भगल तगारिय ते अणजान जी ओसारिय ते एतबार न कजे। भंग जे प्याले ते अंदर जे काले ते पठान लाले ते एतबार न कजे। कसमीअ जी बात ते ऊंदा ही रात ते ऐं मुहाजर जी ज़ात ते एतबार न कजे। मेडिकल स्टोर ते माण्हू गिला खोर ते वेढ़ा के ढोर ते एतबार न कजे। लुकमान चवे लाह ते पंहिंजे साह ते अदा ॿियो बरोचन जे ठाह ते बि एतबार न कजे। असी छोरा बार न अॻियां पोयां के हिकु आसरो अल्लाह में ॿियो तो में हो हिकु यार। दिल भर तो विध के छॾियो त अच न हिते बिहार। पोइ त दुआऊं ॾींदे दिलदार जो महर मोटी माग ते। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। गमगीन थी न घर जा अरे बीमार थी न पई। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। गमगीन थी न घर जा गमगीन थी न घर जा अरे बीमार थी न पई। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। गभो जरूर खपे जियरे साखी। आनी गभो जरूर खपे जियरे साखी। मानी न तू धिकार जा मानी न तू धिकार जा अरे बीमार थी न पई। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई। न्यापो मिलियो आयार जो कल शाम कह था। न्यापो मिलियो
आ यार जो कल शाम कहे हथा यहाँ पो मिलो आ यार जो कल शाम कहे हथा सिगरेट थोड़ा बार सिगरेट थोड़ा बार अरे बीमार थी न पई मुखे घणो नसार बीमार थी न पई मुखे घणो नसार बीमार थी न पई कूड़ा ॻाल्हाइण खां हराम खाइण खां बेसुरे ॻाइण खां खुदा बचाए हरू भरू अहवाल खां टोकई मकाल खां मशोरी ॿियो यतीमन जे माल खां खुदा बचाए चुगली चोरीअ खां फुरई ज़ोरीअ खां ॿियो व्याज खोरीअ खां खुदा बचाए न्याणीअ जे ॾोकड़ खां रन न्याणीअ जे ॾोकड़ खां रुश्वती रोकड़ खां ऐं रन भाॼोकड़ खां खुदा बचाए औलाद बेफरमान खां दोस्त बेईमान खां बेगैरत इंसान खां खुदा बचाए बीमारी जी लोड़ खां पन जे बोड़ खां कम जे ट्रोड़ खां खुदा बचाए अजोकी जज खां व्याज जे हज खां कर्ज जे बिच खां खुदा बचाए रोचे मर जी रखत ते पिटीअ खां पोइ फिकत ते ऐं पुलिस जी संगत खां खुदा बचाए लुकमान चवेला फतेह लुकमान चवेला फखा कूड़े ड्राफ खां अदा ॿियो पुलिस जे इंसाफ खां खुदा बचाए या पो मिलियो आ यार जो कल शाम कहता या पो मिलियो आ यार जो कल शाम कहता सिगरेट थोड़ा बार अरे बीमार थी न पई मुखे घणो नसार बीमार थी न पई मुखे घणो नसार बीमार थी न पई याद ड्रबाई अच्छी तन्हा मता रही विसारे छॾियूं थई विसारे छॾियूं थई उहे यार रातियूं असर ताईं थींदियूं हुयूं मुलाक़ातूं लिकी लिकी मूं ॾे तूं ईंदो हुए खड़को थींदो हो तड़जंदो हुए तूं छिरक भरे खणी विझंदो हुए भाकुरणे पर अॼु तूं दिल भरणे थी वए वॾेरो 10 साल थी विया मूं कोन ॾसी जेरो मरी वियो कंहिं खां न पुछी बटे
अठ ॾींहं अॻु में न ॾिसंदो हुए तूं ॿटे ॿटे खतड़ा लिखंदो हुए तूं अचु अचु तुंहिंजी हर ख़त में घुर संभाले रखिया अथम संभाले रखिया अथम उहे यार खतड़ा पगल तुंहिंजूं चूड़ियूं ऐं रूमाल छलड़ा जुमियूं ॾेई खतनि सां बखिजो वञा थो अलाए केसी ताईं पुरवंदो रहां तपिजो पवां थो तऊं सुन में वेतर महर खान थी याद विसरे अचन याद की यूं तजन साह निकरे तुझे गोठ भरसां जॾहिं भी लंघा थो सफ़ा रोवण हार को तॾहिं थियो वञा थो पुडियो वञे थो हीअड़ो ही वेतर जे याद डिबाई अचई तन्हा मता रही माण्हुनि में टे मुटार जा माण्हुनि में टे मुटार जा अरे बीमार थी न पई मूंखे घणो नज़ार जा बीमार थी न पई रुक तोखे ॾिसण तुंहिंजे गोदी अचण कंहिंजो जे पुछण तंहिंसां कूड़ हणण ऐं बहाना करण विसिरे ई नथो तोखे जे न ॾिसण तुंहिंजे लाइ लुछण घर में न वेहण रुगो फेरियूं सजण गणियूं तिनी में करण अधा साह भरण खाइण न पीअण विसिरे ई नथो तुंहिंजा चर्चा करण खिली खेरो थियण मूंखे चूंडियूं हणण तंहिंखां मुंहिंजो चिड़ण तुंहिंजूं बाहूं ॿधण मूंखां माफ़ी वठण मुंहिंजो परती पवण विसिरे ई नथो ख़त रोज़ लिखण तो लाइ सजण से उमाणण लाइ केॾियूं मिठियूं करण कंहिंखे बाहूं ॿधण कंहिंखे पेरे पवण कंहिंजी हाव करण कंहिंजूं छिड़ियूं ॾियण विसिरे ई नथो क़यामत जो अचण तुंहिंजो विछिड़ण ऐं डिबायूं तेरा जन जो रोअण तुंहिंजा पार कढण इनकार करण ॾाढनि जो विड़ण विसिरे ई नथो जे याद डिबाई अचई तन्हा मता माण्हुनि में टे मुटार जा माण्हुनि में टे मुटार जा बीमार थी न पई मूंखे घणो नसार जा बीमार थी न पई दुखी करके तुर गया बलहार भी नचा दुखी करके तुर गया बाज रब गवाए डेढ़ बाज रब गवाए एक पल चैन आया दुखी करके तुर गया पल खाने न जाए दुखी करके तुर गया पल खाने न जाए कोई मेहंदी दपड़ी हंसी कोई मेहंदी पुड़ियां दी अखी नली पूछ दिए केड़ी लोड़ी छुरियां दी दुखी करके तुर गया पल हाल भी न तेरे बाज रब गवाए तेरे बाज रब गवाए एक पल चैन
तो मुख्य घणो न सार जा बीमार थी न पई महाराज गीत पेश खिदमत गुलाम रसूल अहमद शली शेर तवजो